बोलो गजानन महाराज की जय हो। अरे ठेकला, बोल ना रे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आथे, तो ये हमर यूट्यूब चैनल हरे, ओमा आप मन जाओ, हमर वीडियो देखो, चैनल ला सब्सक्राइब करो और लाइक करो। ले साग भाजी लेबो, करू भात बर करेला। खाए में करू नहीं लागे, अउ देखे में पैसा नहीं लागे। अरे बेटा ठेकला सुनिस, ओ काकी ह फोकट में करेला देत रे, दाई ल बलात हंव। आ ना बताई, जल्दी आ ना, यहाँ साले फोकट में खवैया कमी नहीं है, सिरा जही सब्बो। ले वो बहिनी, 10 किलो तौल देबो। एक ठन बात पूछों का दीदी, बुरा मत मानबे भाई, त ये 10-10 किलो करेला ते का करबे वो? वाह, बेचहूँ नहीं हो जात रे। अरे थुती, हमर घर का है ना, बड़ झन आथे वो तीजा, त 10 किलो करेला लागथे हर साल। ए दीदी, तो 10 किलो करेला वो तो लागे। बने करेस वो रोगही, बड़ खर्चा हो जात रहिस वो करेलाच में हर साल। ले वो दीदी, जावत हंव, दया मया राखे रहिबे। आबे भाई, घर कोती चाहा पानी पिए बर। त एक ठन बात बोलों दीदी, 10 किलो करेला के पैसा ल कोन दिही वो? आई, कइसे गोठियाथस वो? ये फोकट में बांटत हस का वो करेला ला? अउ का पैसा मांगथस वो? हाव, वो ददा घर के हरे निपोरी कहीं के, तेकरे सेती फोकट में बांटत हंव। 5-5 हजार के करेला ला कोन दिही फोकट में? बता तो भला मोला। ए दई, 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 मोला थरथरासी लागत रे।